वादी लुकमान बांडा से ताल्लुक़ रखने वाला मायनाज ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर तहसीनुल्लाह ने तिमरगरा सिटी में अपने प्राइवेट क्लिनिक का बाकायदा इफ्तिताह किया। इफ्तिताही तकरीब में DHQ अस्पताल तिमरगरा के डॉक्टर्स, पैरामेडिक्स, अमायदीन इलाका और केमिस्ट बरादरी ने बड़ी तादाद में शिरकत की। इस मौका पर डॉक्टर तहसीनुल्लाह ने कुछ यूँ कहा। यार जी दासी लगा दा खुद हर चा यो तमन्ना ये चीज़ डॉक्टर शमा खो आगा वक्त की ज़मंग वक्त की चीज़ें नमंगा इलाका की डॉक्टरान डेर जात कमो यो नौरशाद भाई नौर मंग तदासी 15 किलोमीटर की डॉक्टर नो मदा सोचो को बस जदे फील्ड थरा शमा چې د خپل علاقې د خلکو خدمت وکم د دې خاص وجه خو دا سیده چې دا خو یو خپل دغه دی چې لکه د چا کم فیلډ خوښ شي او بل د علاقې ضرورت چې نه غته دغه زموږ علاقې کې چې د ارتوپیډک مسلې سیوا دي نو د وجه نه چې نو لکه دی فیلڈ انتخاب ہوں۔ डॉक्टर तहसीनुल्लाह इत्तेफाक अस्पताल तिमरगरा में आपको हर वक्त दस्तयाब होंगे, जिनकी खिदमात से आप फ़ायदा उठा सकते हैं। डॉक्टर तहसीनुल्लाह सेब तारा खुश आमदीद वای چې هغوی تیمرګري ته راغله او دلته د خپل کلینیک افتتاح وکړه او ډاکټر صاحب چونکې د زموږ د لقمان باندې سیمې سره تعلق ساتي او ډېر انټیلیجنټ او قابل هستی ده او FCPS هم په ارتوپیډک کې کړی دی نو مونږ د دیو چې کوم ډېر مونږ ډېر اپریشیټ کوو او د دې نه چې کوم ډېر زموږ علاقې ته هم ډېره فایده او خصوصا زموږ د تیمرګري سیمې ته چې کوم ډېر د دې چې څونه ارتوپیډک مسایل دي او څونه پیشنټ دي هغوی ته چې کوم ډېر هم د دې نه چې کوم ډېره فایده बराए राब्ता क्लिनिक डॉक्टर तहसीनुल्लाह इत्तेफाक अस्पताल बिलमुकाबिल DHQ अस्पताल तिमरगरा।